सांगड़ मां खे ख़बर ॾींदा हलूं। डिस्ट्रिक्ट रिपोर्टर महमूद कायम खानी जी रिपोर्ट मुताबिक़ चोरनि जो गैंग पंहिंजे अॻवान साथीअ समेत गिरफ़्तार। 2 चोरी थियल मींहूं 24 कलाकनि में हथ करे असल मालिक हवाले कयूं वयूं। वारदात में इस्तेमाल थींदड़ टीटी पिस्टल बि हथ कयो वियो। गुज़िरियल राति नामालूम चोर ज़फ़र बोडानी जे घर में नकाब लॻाए उन जे घर मां 2 मींहूं चोरी करे विया हुआ। चोरीअ जे इतला मिलण ते एसएसपी सांगड़ कैप्टन सदाम हुसैन जी हिदायत ते एसएचओ शाहपुर चाकर राजा नवीद सरफराज़ पंहिंजे मातहत अमले सां गॾु कार्रवाई कंदे चोरनि जो पीछो कयो ऐं चोरनि जो सरगर्म गैंग जो अॻवान अली मोहम्मद माछी ऐं उन जो साथी अलीशर रिंद समेत गिरफ़्तार करे संदसि कब्ज़े मां चोरी कयल 2 मींहूं हथ करे ऐं उन जे असल मालिक ज़फ़र बोडानी जे हवाले करे छॾियूं। जॾहिं त अलीशर रिंद जे कब्ज़े मां वारदात में इस्तेमाल थींदड़ 1 टीटी पिस्टल ऐं 5 गोलियूं हथ करे वरितियूं ऐं गैरकानूनी बग़ैर लाइसेंस हथियार रखण जो 1 ॿियो केस बि दाख़िल कयो वियो आहे। जवाबदार जी गैंग जा 2 साथी रशीद रिंद ऐं ग़ुलाम अली माशी फ़रार थियण में कामयाब थी विया, जंहिंजी गिरफ़्तारीअ लाइ पुलिस टीमियूं रवानियूं कयूं वयूं आहिनि। जवाबदारनि जे ख़िलाफ़ चोरीअ जो केस दाख़िल कयो वियो आहे ऐं जिस्मानी रिमांड वठी वधीक जांच पिणु शुरू कई वई आहे।